ले बे, तहूँ खा। मैं नहीं खांव भाई, आज सोमवार उपास हंव। तैं कोन टूरी बर उपास रहे हस रे? चल बे, मैं कोई टूरी टारी चक्कर में उपास नहीं रहूं। वो का है ना, जिंदगी के सुख शांति चले गे, ओखरे बर उपास हंव। ए शांति, कहाँ जात हच रे? ए दे निरमा लिया जात हंव दीदी, दे कपड़ा मन ला कांचत हंव। लगथे मोर जिंदगी के शांति आगे भाई। ले मोर बर भी दू ठो शैम्पू ले लाबे। ले ना हव। देख भैया निरमा। चिल्हर के नहीं है दीदी। देख ना भैया। अरे ले माँ काटो। इतना झन दे ना। अरे ले ना, सब प्यार मोहब्बत में चलथे। मतलब? मतलब के सब दोस्ती यारी में चलथे कि होगा। ओ, ले मोर पुराना उधारी ल भी काट लेबे। हाँ। कैसे पलट के कारी? हाँ, चल दे रहे, बने दिन बाद दिखत हस। मैं ना थोड़ा बम्बई चला गया था अक्षु को एक्टिंग सिखाने। अबे अक्षु कोन ए भाई? अरे अपन अक्षय कुमार, हेलीकॉप्टर वाला। ओला तो खुद एक नंबर एक्टिंग आथे। तैसने आ जाए बिना सीखे। तैं का सिखाए गे रहे? ओ ना, ओखर एक पिक्चर आथे लबरा, ओमा ओला लबारी मारे सिखाए गे रहे। ओ, तब तो तोला बने पैसा मिले होही। हाँ, देत रहिसे पैसा बने, लेकिन मैं नहीं लिए हंव। काबर? अब छोटे भाई से कैसे पैसा लेबे रे भाई? तभो ले अपन हेलीकॉप्टर ला धराई दिस हवय, खड़े मोर छानही म। दादा, सही में? अरे वो सब ला छोड़ ना, तोला ना एक ठो दिल के बात कहना रहिस रे पगली। हाँ, बोल ना ता। आई। ए शांति, लान ना जल्दी शैम्पू ला। अरे नहीं ले पांव दीदी, चिल्हर नहीं रहिस ता। मोरे निरमा के पैसा ल तो भैया दिस हे। कैसे करत हस रे? हाँ, बोल ना, बोल ना, का बोलत रहे? आई तैं दतवन नहीं करे का वो? ए तो जात हंव कर, हाँ। ना, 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 वो हमार भकराइन, भकराइन बस्साथे।